संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आप सब झन के संगवारी अंजलि सिंह चौहान। अउ फिल्म चल हट कोनो देख लिही में मैं हीरो के माँ के भूमिका में हूँ। त संगवारी हो, आज आप मन ला मैं एक खास चीज बताए बर जात हूँ। बढ़िया लगिस ना? कौन से गाना अच्छा लगिस? ये बता दे। कैसे लगिस दाई फिल्म? बहुत अच्छा लगिस। अच्छा। अच्छा लगे। का का अच्छा? बहुत अच्छा लगे। बहुत अच्छा। आप बहुत अच्छा लगे, बहुत अच्छा लगे। बढ़िया है। का का अच्छा लगे? सब कुछ अच्छा है भाई, सब बढ़िया है। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ अंजलि सिंह चौहान। संगवारी हो, आज मैं आप मन ला एक ऐसे महिला से मिलाए बर जात हूँ, जे अपन घर में एकदम धाकड़ है। जैसे मैं फिल्म में धाकड़ हूँ ना, वो इसने अपन परिवार में धाकड़ है। ये हरे हमर डायरेक्टर सतीश जैन सर के बीबी सरिता जैन, मतलब मोर तो भाभी है, आप सब झन हरो होही सरिता जैन। भाभी, जय जोहार संगवारी। ये फिल्म हा एकदम सुपर डुपर हिट हो गए, आप ला कैसे लगत हे? मोला बहुत अच्छा लगत हे। ये पिक्चर ना पूरा पारिवारिक फिल्म है। कई झन ला लगत रहिसे कि ये पिक्चर चल हट कोनो देख लिही, एकदम परिवार के साथ आके देखबो कैसे, लेकिन ऐसे कुछ नहीं है। ये पिक्चर के नाम भले ऐसे है कि चल हट कोनो देख लिही, लेकिन ये पूरा पारिवारिक फिल्म है, पूरा परिवार के साथ बैठ के देख सकथे। वो तो कॉमन सी बात है, कभी भी टाइटल कुछ ऐसे रखे जाथे, लेकिन ये बहुत पारिवारिक फिल्म है और नारी सशक्तिकरण के बारे में इसमें अच्छा से बताया गया है। वो सब दर्शक मन से निवेदन है कि ये आओ और ये फिल्म जरूर देखो। एकर चार गाना हिट हो चुके हैं, सबसे ज़्यादा हिट हो है मता दे टूरी, राखे रहिबे, चार गाना अभी पूरी तरह से हिट हो चुके हैं, 2 मिलियन हो चुके हैं राखे रहिबे। तो दर्शक मन से निवेदन है कि जरूर ये पिक्चर ला देखो, अपन आशीर्वाद देव। मैम, जैसे कि आप मन गीत संगीत में देखते हो, आप मन सर के साथ में मिलके, तो दो गाना जो सबसे ज़्यादा हिट है, तो जी, जी। दोनों गाना का दर्शक मन थोड़ा सा गुनगुना दो। हाँ, एक सबसे ज़्यादा हिट, जो सबसे ज़्यादा हिट होए अभी गाना, वो है राखे रहिबे। तो राखे रहिबे है, राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे ना, मया राखे रहिबे रे संगवारी मोर, दगा जन देबे मया राखे रहिबे। उसके बाद जो दूसरा गाना हिट हुआ है, बहुत बड़ी जो हिट है मतलब, वो है मता दे टूरी। तो वो है मता दे टूरी मता दे रे, मोला अपन मया मा मता दे रे, फसा ले टूरा फसा ले रे, मोला अपन मया मा फसा ले रे, चाहे बैरी बने ये जमाना, मैं तो बन के रहूँ तोर दीवाना, मोला मया के मोहनी खवा दे रे, मता दे टूरी मता दे रे, मोला अपन मया मा मता दे रे। ये गाना बहुत हिट हुआ है। मैम, एक तो जैसे कि अंजलि मैम के डायलॉग फेमस हो, आप मन वो डायलॉग ला आप मन बोलना चाहो, चूल्हा फुकवा दे। हाँ, चूल्हा फुकवा दे, बहुत अच्छा डायलॉग है। मोला तो ये पिक्चर की वो वाला डायलॉग बहुत पसंद आए। बोलथे कि जब देश के आदरणीय चाय बनाने वाला हा प्रधानमंत्री बन सकथे, तो मैं तो पूरा खाना बना लेता हूँ। ये बहुत जबरदस्त डायलॉग है, ओकर लिए तो मैं बहुत बहुत ताली बजाऊँ। अच्छा लगे, बहुत पसंद है मोला। तो आप सब दर्शक से निवेदन है कि फिल्म चल हट कोनो देख लिही, आओ देखो, अपन मया दुलार देहू। एकदम बिल्कुल पारिवारिक, शुद्ध पारिवारिक फिल्म है चल हट कोनो देख लिही। चल हट कोनो देख लिही। हाँ संगवारी हो, आज मैं सुबह सुबह देखे हूँ लव लेटर फिल्म के ट्रेलर आज रिलीज होए। बहुत अच्छा ट्रेलर है और एक रोमांटिक से भरपूर अच्छी पिक्चर, मतलब मन कुरैशी के आत है अभी, ओला मया दुलार जरूर देहू। ओकर गाना मन भी, एक गाना जो मया के मारे पिचकारी, वो गाना बहुत ही अच्छा है। और खासकर जैसे मन कुरैशी, वो तो फिर रोमांटिक हीरो है ही, हीरोइन भी बहुत अच्छा है, डायरेक्टर उत्तम तिवारी, वो भी बहुत अच्छा है। और ये पिक्चर जरूर चलही। और एक ट्रेलर भी बहुत अच्छा है। हाँ, हीरोइन भी अच्छी है, बहुत अच्छी हीरोइन है, दोनों की जोड़ी बहुत ही ज़बरदस्त। हाँ, 17 जून के पिक्चर आवत हे लव लेटर, जरूर देखव आप मन, एंजॉय करव। धन्यवाद। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आप सब झन के संगवारी अंजलि सिंह चौहान। अउ फिल्म चल हट कोनो देख लिही में मैं हीरो के माँ के भूमिका में हूँ। त संगवारी हो, आज आप मन ला मैं एक खास चीज बताए बर जात हों, जे आप सबके दिमाग में बहुत ज्यादा घूमत हे। ये फिल्म चल हट कोनो देख लिही, जैसे एकर नाम हे, एकर से फिल्म के कोई संबंध नहीं हे। फिल्म में बढ़िया एक से एक राजनीति, महिला सशक्तिकरण के ऊपर बने फिल्म हे। फिल्म चल हट कोनो देख लिही, बस एकर नाम हे अउ नटखट नाम हे, काबर कि हमर सतीश सर ह एक दिन भाभी संग मजाक करत रहिस हे, त हमर भाभी बोल दिस, "चल हट कोनो देख लिही।" त सर ल लगिस, "चलो, इही ला ये फिल्म के टाइटल रखथन।" त आप सब झन ला बस इही बताना रहिस हे कि फिल्म से नाम के कोई संबंध नहीं हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाकी मनोरंजन के खजाना हे, आप ला जो मसाला चाहिए ये फिल्म मा आप ला मिलही। आप मन एक घाव आके देखो तो सही। चल हट कोनो देख लिही।